समर्पयामि भगवान सूर्यनारायण पगे लागी राखीशु आदित्य नमस्कारं हे कुर्वन्तो दिने दिने जन्मांतर सहस्रेषु दारिद्रोपनजायते नीम भास्कराय नमः खगाय नमः पुष्णे नमः रव्ये नमो नमः उत्तर दिशा में हनुमान जी ने पगे लागी राखजो मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतावधिष्ठं वातात्मनं वानरयुद्धमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये ओम हनुमंताय भयभंजनाय झुखम गुरु गुरु फट स्वाहा आ दिशा में भैरव दादा की रक्षा मांगीशु हरि ओम तिष्ठनिष्ठ महाकाय कल्पांते दहनोपम भैरवाय नमस्तुभ्यं अनुज्ञां दातुमय श्रीमद् भैरवाय नमः नमस्कारान् समर्पयामि। भैरव दादा ने पगे लागी राख्या पछी मां भगवती ने वंदना करीशु ओम गुरु गुरु वस्वतिकंबिकाय नमः प्रार्थना पूर्वक कोटि नमस्कारान् समर्पयामि। बधाय हाथ में फूल ने चोखा राखवाना हाथ में फूल चोखा राखी मां भगवती नु स्मरण करी आपवानुं नमस्कार करी आपवाना। सौ प्रथम बधाए गणपति दादा ने याद करवाना। प्रथम भगवान पूजनीय गणपति महाराज है ये भगवान गणपति दादा नु स्मरण करीशु हरि ओम गजा बधाए पगे लागी राखी आपणुं मन पीठोर रही जवानुं त्या भगवान गणपति दादा ने वंदन करीशु ओम गम गणपतये नमः हरि ओम तदेव भद्र विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लंबोदराय सकलाय जगद्विदाय नागाननाय सुतियज्ञ विभूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते ओम गम गणपतये नमः नमस्कारान् समर्पयामि ध्यायामि चिंत्यामि त्या दिशु लईने जो गणपति दादा ने त्या लोटा पर देशात बघा हां त्या बधाय फूल त्या વધાઈ દેશું ओम गम गणपतये नमः नमस्कारान् ध्यायामि चिंत्यामि। એ જ રીતે બધાએ ફરીથી હાથમાં ફૂલ લેવાના વિજયભાઈ અને માતાજીનું આહવાન કરી આપવાનું માં અંબાને તેડાવવાની માં પૌંચરને બોલાવતા હોય તેવો ભાવ કરી આપવાનો। આવો ભાવથી માં જગદંબાનું સ્મરણ કરીશું હરિ ઓમ માયા કુંડલને ક્રિયા મધુમતે કાલે કલા માલિની मातंगी विजया जया भगवती देवी शिवा शांभवी शक्ति शंकर वल्लभा त्रिनयनी वाग्वादिनी भैरवी ओंकारी त्रिपुरा परा परमयी माता कुमारेश्वरी जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा दात्री स्वाहा सदा नमोस्तुते जगदंबिकाय नमः ध्यायामि चिंत्यामि। माताजी ऊपर बधाई फूल વધાઈ દઈશું। मां भगवतीનું नाजुए તમે એકલા ડાબા હાથમાં ચોખાનો ફળિયો લઈ લેવાનો જમણા હાથે બબે જણા ચોખા માતાજી પર બંને જણા વધાવજો ઓમ પહેલી આંગળી અંગૂઠાથી શ્રી આવાયાની સ્થાપયાની શબ્દ સંભળાય એટલે માતાજીના ચરણમાં વધાવજો। મધ્યે ગણેશાય નમઃ ગણેશમાવાયામી સ્થાપયામિ ह्रीं गौरी नमः गौरीमामि स्थापयामि ह्रीं पद्माय नमः पद्ममामि स्थापयामि ह्रीं शचे नमः शचीमामि स्थापयामि ह्रीं मेघाय नमः मेघमामि स्थापयामि ह्रीं सावित्री नमः सावित्रीमामि स्थापयामि ह्रीं विजयाय नमः विजयमामि स्थापयामि ह्रीं जयाय नमः जयमामि स्थापयामि ह्रीं देवशीलाय नमः देवशीलमामि स्थापयामि ह्रीं सुधाय नमः सुधामामि स्थापयामि ह्रीं स्वाहाय नमः स्वाहामामि स्थापयामि ह्रीं मातृभ्यो नमः मातृआवामि स्थापयामि ह्रीं लोकमातृभ्यो नमः लोकमातृआवामि स्थापयामि ह्रीं धृते नमः धृतिमावामि स्थापयामि ह्रीं पृष्ठे नमः पृष्ठिमावामि स्थापयामि ह्रीं तुष्टे नमः तुष्टिमावामि स्थापयामि ह्रीं आत्मने कुलदेवी श्री उमादेव्यै नमः उमामामि स्थापयामि ह्रीं श्रियै नमः श्रियमामि स्थापयामि ह्रीं लक्ष्मी नमः लक्ष्मीमामि स्थापयामि ह्रीं धृते नमः धृतिमामि स्थापयामि ह्रीं मेघाय नमः मेघमामि स्थापयामि ह्रीं स्वाहाय नमः स्वाहामामि स्थापयामि ह्रीं प्रज्ञाय नमः प्रज्ञमामि स्थापयामि ह्रीं सरस्वत्यै नमः सरस्वतीमावयामि स्थापयामि। बधाय देवता चोखा पकड़ी राखो माताजीने प्रतिष्ठा करी आपवानी। प्रतिष्ठा सर्वदेवानां मित्रावरुणनिमित्तां प्रतिष्ठान्ते करो यन्त्रः मंडल देवते सह सुप्रतिष्ठिता वरदाः भवतम। भगवतीनी प्रतिष्ठा करी आपवानी। माताजी मूर्ति આગળ મૂકી દેજો ગણપતિ દાદાની અને માતાજીની प्रतिष्ठा કરી આપવાની। જમણો હાથ આપણા આગળ મૂર્તિની મૂર્તિ ઉપર મૂકજો ડાબો હાથ હૃદય ઉપર રાખવાનો અને જેમ આપણા પ્રાણ છે એમાં મૂર્તિમાં પણ પ્રાણ પધરાવીશું। ઓમ પ્રતિષ્ઠા સર્વદેવાનાં મિત્રાવરુણનિમિત્તાં प्रतिष्ठां સહી કરો યંત્ર મંડલ દેવતે સા સુપ્રતિષ્ઠિતા વરદાः
ભવત માતાજીને ભગવાનને બેસવા માટે આસન આપવાનું રમ્ય સુશોભનમ દિવ્યમ સર્વસૌખ્યંકરમ શુભમ આસન ચ મયા દત્તમ ગૃહાણમ પરમેશ્વર આસનાર્થે અક્ષદાનીમ સમર્પયામિ ભગવતી માતાજીને સ્નાનશાળામાં બિરાજમાન કરી દઈશું મૂર્તિષુ સ્નાનશાળાયામ વિભાવ્ય ઓમ ગમ ગણપતયે નમો નમઃ